खौड़ छंब विधानसभा दे लोकें आस्तै अज्ज बड़ी बड्डी खुशी दी गल्ल होई। कचरेआल जेह्ड़ा इक टूरिज्म प्वाइंट बनेआ, मंत्री सतीश शर्मा होरें जी अज्ज नुहाड़ा इनागुरेशन बी कीती। लेकिन उत्थै पब्लिक दरबार बी लग्गेआ ते इक जेह्ड़ी महिला ही, उन्नै आनियै मंत्री दे सामनै आखेआ कि बार्डर दे लोक आं, बड़े परेशान आं, बंकर चाहिदे न। ते बंकरें दी गल्ल उल्लै गै होंदी जिसलै गोले पौना शुरू होंदे, उल्लै लिस्टां बनदियां, ओह्दे बाद कक्ख निं होंदा। अफसर जेह्ड़े न, कोई मौके पर निं मिलदे, गल्लबात कोई सिद्धी करदे निं हैन। ते मते सारे लोकें गी प्रॉब्लम ऐ, खास करियै सांभवा जेह्ड़ा इलाका पौंदा राशन कार्ड आह्ला, एह् मुद्दा असें बी चुक्केआ हा कि राशन कार्ड दा बड़ा बड्डा इशू ऐ। ते एह् अज्ज मंत्री दे सामनै उत्थै महिला ने अपना जेह्ड़ा ग्रां पिंडा दा मसले हे सारे ओह् चुक्के न। इ'यां ग्राएं पिंडें च जिसलै बी कुतै दरबार लग्गन, अपने मसले इ'यै लेह् गै चुकोन ते फिर गल्ल बनदी ऐ। ते मंत्री होरें फिर उत्थै जवाब बी देना पेआ। ते पैह्लें एह् दिक्खो तुस वीडियो, एह् ऐ खौड़ छंब विधानसभा दा, जित्थै सतीश शर्मा होर अज्ज गेदे हे, पब्लिक दरबार बी होआ ते कचरेआल जेह्ड़ा टूरिज्म प्वाइंट दा इनागुरेशन बी अज्ज उ'नें कीती ऐ। साढ़े लेई बहुत कुछ सोचा दे न, छोटे छोटे बच्चें कन्नै मलाप करदे न, बजुर्गें कन्नै, सारें कन्नै। पैसा गै सब कुछ नहीं होंदा कि डिवैलपमैंट चाहिदी होवै, इक इंसान दा बोलने दा तरीका अच्छा होवै ते सब किश जित्तेआ जंदा ऐ। अस लोक थोह्ड़े जेह् परेशान बी आं बार्डर दे कि जिसलै फायरिंग होवै, साढ़े कोल बंकर है नहीं, अस कुत्थै जाचै? बंकर दियां लिस्टां उसलै गै लैंदे जिसलै गोले पौंदे ते लिस्टां मंगी लैंदे, ओह्दे बाद च कोई कम्म स्टार्ट नहीं। मंत्री साहब, एह् जरूर प्वाइंट सुनेओ, साढ़े इत्थै जेह्ड़े बंकर बनने चाहिदे न, क्योंकि अस बिल्कुल गै जीरो प्वाइंट उप्पर आं, असें एह् मिलने चाहिदे न। होर इक साढ़ी बड़ी बड्डी ओह् राशन कार्ड दा मुद्दा ऐ साढ़ी सांभवा पंचायत दा। कृपा करियै इसी हल करने दी कोशिश करो, जिन्ने बी होंदा ऐ, लोकें दे अलग-अलग राशन कार्ड करो। कन्नै हून तकरीबन गै राशन कार्ड कटोई जा दे, जिंदे च तिन्न मलाजम ते इक बेचारा ध्याड़ीदार ऐ, ते ओह्दा बी कटोआ होई, सिद्धा गै EX होई जा दा ऐ। ओह्दे च अस बी समझने आं कि 5 लक्ख इनकम बना दी, ओह्दे कोला ज्यादा बना दी, ओह् EX होना ऐ। लेकिन फिर बी अस चाह्न्ने कि लोकें गी मता नेईं, 13 रपेऽ किलो आटा ते रक्खो, APL ते राशन कार्ड उं'दा रक्खो लोकें दा, उ'नेंगी नेईं डिस्टर्ब करो। और साढ़ी नियाबत दा, एल्लै बच्चे इन्ने खज्जल होआ दे न, साढ़े नायक साहब ने बैठे दे गै केईं दिन होई गेआ, पटवारी साढ़े कोल निं, कि'यां कम्म चलगन? बच्चे एल्लै भर्थियां दिक्खा दे, कोई बी कम्म नेईं होआ दा ऐ। ते सर, प्लीज एह्दे बल ध्यान देओ। नियाबत दे असें दो स्कूल दे कमरे दित्ते दे न, रिटन दित्ते दा में, ते उ'नेंगी आखो आइयै उत्थै बवो ते लोकें दे कम्म करो। मते दिन नेईं, 3 दिन देओ। असें बी पता कि स्टाफ दी कमी ऐ, लेकिन कम से कम 3 दिन ते देओ। अज्ज पुच्छो नायक साहब जी, तुस किन्ने दिन होई गे उत्थै बैठे दे सांभवा च? कुत्थै जाना लोकें, खज्जल होना ऐ। नैब कौन ऐ? नैब कौन ऐ? पुच्छो इ'नें पटवारी ने किन्ने दिन होई गे बैठे दे? नैब साहब गी दस्सो, तहसीलदार सर ने पुच्छो, एह् कोह्दे कोल जाना है? बार्डर दे लोकें कोह्दे कन्नै लड़ना जी ऐ? पीछे हो जाओ। दस्सो, अगर इ'नें कोई डिस्टर्ब होआ, असें दस्सो ना। आओ इधर आओ। असें दस्सो प्रॉब्लम केह् ऐ? असें स्कूल दे कमरे रिटन च दित्ते दे न, तां इ'नें बकायदा में इन्वर्टर बी दित्ते दा ऐ। थुआढ़ा कुत्थै घर? बनी ते तुस लभदे निं लोकें गी, ते केह् फायदा? सर, एह् पुच्छी लैओ ना, पुच्छो ते लोक बैठे लभदे दे। नेईं लभदे। पटवारी बी निं ऐ फिर। पर्सनल कोई कम्म निं ऐ। इ'नेंगी कुपवाड़ा भेजी ओड़ने, केह्ड़ा फर्क पौंदा? जां बनी भेजी ओड़ने। बिल्कुल सर। तुं'दे कोला लोक बाकी बुरा निं मनाओ, मेरे अद्धे रिश्तेदार पटवारी न। जे कदें अज्ज पटवारी महाभारत दा टैम होंदा ना, इ'नें लड़ाई नहीं लड़नी। इ'नें आखना, "अद्धी तुं'दी, अद्धी ओह्दी, अद्धी मेरी।" थुत्त गै मुक्की जानी। थोह्ड़ा जेहा रेवेन्यू आह्ले तुं'दे पर बहुत लोक दुखी न। हस्तिनापुर बंडी लैना। हां, बंडी लैना ऐ। थोह्ड़ा जेहा रब्ब दा खौफ खाना। तुस अच्छे अफसर ओ यार, इ'यां में इन अ लाइटर नोट में आखा ना, 2 दिन हफ्ते दे, 2 दिन बड़े न। सर, 2 दिन देओ, इक दिन गै आइयै बैठन ना, बहुत स्हेई लोकें कम्म करना। डेली लभदे बी रेवेन्यू आह्ले। अस निं आखदे कि हफ्ता गै बैठन उत्थै। अस निं चांह्दे कि हफ्ता। 10 पटवारी न आखा दे, आखा दे सफारश करो, में निं करनी। असें बंदा ओह् देओ पटवारी जेह्ड़ा कम्म करै, जेह्ड़ा असें इ'यां निं चाहिदा। बस पटवारी इ'यां करो, दो त्रै जने आओ पराने ते दोबारा बी, केह् आखदे न, रीअपॉइंटमेंट। रीसैटलमेंट। बधांदे ना 2 साल, बधाई ओड़ो कुतै। में इक दस्सना तुसें, ओह् कल्ला नेहा कोई चलाई ओड़ना। अच्छा, देओ नांऽ ओह्दा, फिर उसी लाई। नेईं सर, पटवारी देओ। अज्ज साढ़ा फाइनल सांभवा च पटवारी दिया जाओ, असें जित्थूं मर्जी। कोई गल्ल निं सर, असें चाहिदा पटवारी। बीजेपी ने माई जाने साले दा बड़ा कम्म कराना। 3 दिन बालू असें निं मते दिन मंगे। चलो ठीक है, तहसीलदार साहब। साहब भी 3 दिन आइयै बैठे न, पटवारी। 2 दिन दे दो, 2 दिन करो और ओपन दरबार लगाओ। एक सबमिशन हमारा। हाँ। पटवारी सर हमारा जो है, हम बड़ी देर से वैकेंट है। हाँ, अच्छा, कोई दो त्रै नांऽ देई ओड़ो, फिर में डीसी कोला कराइयै लेई आना, ठीक है? तो सर, नायब साहब जो है, आते हैं, तो वहाँ महाराज, राशन कार्ड आह्ला जरूर करो। कुर्सी देओ बुड्ढे गी, मास्टर, कुर्सी देओ पहले, कुर्सी दो। नायब साहब आते हैं, तहसील में होते हैं, जो पटवारी है ना, 5, 5, 6, 6 सर, हमारे पास नायक साहब ने वहाँ बैठना खोल। ओह् नायक नहीं होंदा, मेरी बात सुनो। सर, कोई गल्ल नहीं, सर, चलो, कोई बात नहीं, वो नहीं बोल रहा मैं। 3 दिन दो सर, 3 दिन आ जाएगा। 3 दिन दो बस, बस ये हमारे लिए। एह् महाराज। बच्चे पीछे नहीं, बच्चे पीछे करो। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार, तुंदे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। साथियो, असें इक वीडियो चलाया हा पुरखू नाले दा, जेह्ड़ा नार्थ जम्मू दे विधायक श्याम लाल शर्मा हुंदे घरा दे पिच्छे पौंदा। बड़ी बुरी हालत होंदी ही, हाड़ आंदा हा, चलना मुश्कल होई जंदा हा, लोकें दा निकलना मुश्कल होंदा हा, बड़ा बुरा हाल हा उत्थै। ओह् वीडियो चलाया हा ते अज्ज सानू उत्थूं दा लोकल जेह्ड़े रौह्ने आह्ले न, उ'नें thanks कीता श्याम हुंदा बी ते साढ़ा बी। उ'नें वीडियो सानू भेजे दा ऐ कि नाले दा कम्म शुरू होई गेआ। मुद्दे हल होंदे न, टाइम लगदा ऐ। असें एह् मुद्दा चुक्केआ हा, दो तिन्न बारी एह् चलाया हा। होर बी बड़े मुद्दे न जम्मू नार्थ दे चुक्के दे असें, ओह् बी जिसलै हल होन गे ते उं'दे बी वीडियो औन गे ते ओह् बी चलागे। लेकिन एह् इक बड़ा मुद्दा हा उत्थै, खास करियै पुरखू नाले दा, जेह्ड़ा पुरखू म्हल्ला पूरा नाले आह्ला, ओह् लोक बड़े ज्यादा परेशान हे। ते श्याम हुंदे घरा दी बैक साइड गै पौंदा नाला एह्, लेकिन ओह् नाले दा कम्म लग्गी गेदा ते लोकें श्याम हुंदा बी thanks कीता, the news room 24 आवाज दा बी thanks कीता। एह् वीडियो तुस नाले दा जेह्ड़ा दिक्खेआ। हून साथियो, अग्गें चलने आं अस। कैंथ गली तू मोंगरी, कैंथ गली तू मोंगरी, एह् उधमपुर च पौंदा। एमएलए न पवन कुमार गुप्ता होर। उत्थै रोड दा कम्म इक चला दा पीएमजीएसवाई दे तैह्त, लेकिन ओह् जेह्ड़ा कम्म आस्तै जेह्ड़ा समान चाहिदा, पत्थर चाहिदा, ओह् प्हाड़ गै कट्टी जा दे, ट्रालियां लाइयै, जेसीबी लाइयै, गैर कनूनी ऐ। क्योंकि अगर तुसें कोई बट्टा चुक्कना, अगर रोड पर अग्गें स्लाइडिंग होआ दी, उत्थै क्रेट लाने पौने न, ना क्रेट लग्गा दे न और ओह् कम्म चला दा। उत्थूं सानू वीडियो भेजे दा इक भाई साहब ने, ओह् आखा दे कि कम्म लग्गे दा रोड दा कैंथ गली टू मोंगरी ते पीएमजीएसवाई दा रोड ऐ, लेकिन रोड दा पर एह् जेह्ड़ी ऐ इलीगल चीज होआ दी ऐ, एह्दे पर रोक लग्गनी चाहिदी ऐ। और इस बारे च असें विधायक गी बी सनाया, पवन कुमार गुप्ता होरें गी, ते अस बी पवन होरें गी लिंक भेजगे, आखगे भई एह् कम्म अगर चला दा ते रकाया जा, क्योंकि स्लाइडिंग फिर बड़ी ज्यादा होई जंदी ऐ अगर पत्थर तुस प्हाड़ें कन्नू दा चुकगे ओ, मलबा चुक्कना, ओह् बी इक फारेस्ट आह्लें बी दिक्खना चाहिदा, रेवन्यू आह्लें बी दिक्खना चाहिदा कि एह् ठेकेदार क्यों इस मसले दा चुक्का दे। पीएमजीएसवाई दे जेह्ड़े इंजीनियर न, उ'नें बी ध्यान देना चाहिदा कि प्हाड़ें दा जेह्ड़ा पत्थर कट्टी कट्टियै रोडें पर तुस ला दे ओ, ओह् जां ते क्रेट लाई लैओ उत्थै ताकि स्लाइडिंग नेईं होए। ओह्दा दो गै ऑप्शन न। इ'यां एह् गैर कनूनी ऐ। जि'नें सानू वीडियो भेजे दा, ओह् आखा दे कि गुप्ता साहब तगर तुस बी एह् गल्ल पजाएओ। ओह्दे बाद च अग्गें तुसें फोटो दस्सने आं, हबीब जमालदीन ने, जिला रजौरी, सिहोट चन्नी दे रौह्ने आह्ले। इं'दे घर कच्चा ऐ, दो बल्ब लग्गे दे न, लेकिन पैह्ला बिल आया 5000 दा, हून आई गेआ 3000। बिजली दे बिल्लें दा बड़ा कमचोल चला दा हर जगह। ते बशीर अहमद होरें सानू वीडियो भेजे, फोटो भेजे दे न बिल्लें दे कि अस बड़े ज्यादा परेशान आं, केई बारी चक्कर लाई चुके आं, साढ़ी गल्ल कोई नहीं सुनदा ऐ उत्थै। बड़े बारी आखने आं कि साढ़ा इन्ना बिल आई नहीं सकदा, क्योंकि दो बल्ब न, कच्चा मकान ऐ इस बंदे दा, इत्थै कि'यां बिल आना? लेकिन कोई सुनवाई नहीं होआ दी। आखदे आं दिक्खने आं, कोई टैक्नीकल फाल्ट ऐ जां कुछ ऐ, लेकिन होआ कुछ नहीं ऐ। पैह्लें 5000 हा, हून 3000 तगर बिल पुज्जी गे न। बिल्लें दे फोटो बी तुस कन्नै दिक्खी सकदे ओ, रसीदें दे बी। ते बेचारे बड़े परेशान न। ते बिजली डिपार्टमैंट आह्ले, थोह्ड़ा जेहा तुस बी ध्यान देओ, कोई बंदा बंदा दिक्खियै बिल भेजो। ओह्दे बाद च अग्गें चलचे, पलौड़ा। पलौड़े दे बिच अज्ज सवेरे इक बड़ा बड्डा प्रोटेस्ट होआ उत्थै, जेह्दे कन्नै पूरा जाम गै जाम लग्गी गेआ। मते सारे लोक जेह्ड़े हस्पताल जा दे, ड्यूटियें पर जा दे सवेरे, ओह् मते परेशान होए। The news room 24 आवाज दा इन्ना ज्यादा लोकें च प्रभाव ऐ कि गड्डी च बैठे दे बंदे ने वीडियो बनाइयै भेजेआ कि जनाब, एह् वीडियो चलाएओ, थोह्ड़ा ट्रैफिक आह्लें गी पता लग्गै ते एडमिनिस्ट्रेशन गी पता लग्गै कि एह् जेह्ड़ा रोड ऐ अखनूर आह्ला, एह् व्यस्त रोड रौंह्दा ऐ। और पलौड़ा बीएसएफ कैंप दे बाह्र कोई युवा जेह्ड़े हे, ओह् अज्ज प्रोटेस्ट करा दे हे, कोई भर्थी भुर्थी गी लेइयै ओह् मसला हा, लेकिन ओह्दी बजह कन्नै मता सारा जाम लग्गी गेआ ते डाइवर्जन करनी पेई गाड़ियें गी इद्धरा उद्धर, ते गलियें च बी जाम लग्गी गेआ। केईं मरीज बेचारे गड्डियें च परेशान होए, कोई दफ्तर आने आह्ला परेशान होआ। ते वीडियो तुस उत्थूं दा दिक्खी सकदे ओ, किन्ना बुरा हाल उत्थै होए दा हा। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल होर ऐ, बंसी लाल होर न, निवासी गांव मोड़, जिला उधमपुर दे। ओह् आखा दे न कि में एसएसपी उधमपुर, डीसी उधमपुर ते एसएचओ टिक्करी अग्गें एह् अपील करना कि मेरी मदद करन। ओह् आखदे, मेरा बेटा ऐ, में अपनी कमाई कन्नै मकान बनाइयै दित्ते दा, लेकिन मिगी ओह् मारन पौंदा ऐ। उ'नें वीडियो बी मते सारे भेजे दे न, अस कुछ वीडियो दस्सा दे आं क्योंकि एह् फैमिली दा मैटर ऐ, लेकिन इं'दी अपील ऐ कि साढ़ी मदद कीती जा। तां चाह्न्ने आं कि डीसी उधमपुर ते एसएसपी उधमपुर एह्दे पर संज्ञान लैन ते इस मसले गी दिक्खन कि क्या इक बजुर्ग दे कन्नै जिस स्हाबा दा व्यवहार कीता जा दा, एह् ठीक ऐ? ऐसा नेईं होना चाहिदा। औलादां जेह्ड़ियां होंदियां न, उ'नेंगी अपने मां प्यो दी रिस्पैक्ट करनी चाहिदी ऐ। इस तरीके कन्नै खिच्चा धूड़ी जां घर दे अंदर आनियै अटैक करना जां कुछ होर गालां गूलां कड्ढनियां, एह् अच्छा नेईं लगदा मां प्यो कन्नै। एह् उत्थूं दा साढ़े कोल इक वीडियो उ'नें भेजे दा बंसी लाल होरें। में चाह्न्नां कि एह्दे पर डीसी उधमपुर ते एसएसपी उधमपुर थोह्ड़ा संज्ञान लैन, ताकि इस बंदे गी बी थोह्ड़ा जेहा राहत लब्भै और थोह्ड़ा जेहा परेशान जेह्ड़े होए दे बेचारे, इ'नेंगी थोह्ड़ा फर्क पवै कि इ'यै लेहा बच्चा दोबारा नेईं करै ते होर अपनी सुखा दी जेह्ड़ी जिंदगी ऐ ओह् कट्टी लैन। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो, मुद्दे जेह्ड़े तुसें दिक्खे न। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ और कमेंट्स बी जरूर करेओ।